बेले बेले जीवन में आमको धोखा मिली थाए। पुणी केतेबेले आमे जीवन में निजर लक्ष्य भूली जाई थाउ। केबे केबे तो आमे किछि प्रलोभन रे पड़ी किछि भूल करि बसी थाउ। आज आमे जानिबा गौतम बुद्धंकर एक कहानी। कहानीटी को सुनिला परे अवश्य आपनक जीवन रे किछि परिवर्तन आसीबो। जीवन रास्ता रे आउ पादे आगो को बढ़िबा पई प्रेरणा मिलिबो। गौतम बुद्धंकर जने शिष्य थिले, बहुत बुद्धिमान। से निज प्रेमिका ठारू धोखा पाइला परे मनरे तांकर संसार प्रति घृणा आसी जाइतिला। तेणु से बुद्धंकर शिष्यत्व ग्रहण करथिले आ ज्ञान मार्ग रे आगो को बढ़ुथिले। तांकर एबे मात्र गोटिए लक्ष्य थिला, ए संसार बंधन रु सबुदिन पई मुक्ति पाइबा, ए मोहमाया संसार रु मोक्ष पाइबा, निर्वाण पाइबा। गोटिए दिन बुद्ध तांकर से शिष्यंक सहित एक नगर बुलिबा को जाउथिले। रास्ता रे बुद्धं को शोष हेउथिला, तेणु से एक गछ छाया रे बसी पड़िले। आ निज शिष्य को कहले किछि पानी आनी देबा पई। शिष्य गले पानी आनिबा को। बहुत समय बीतीगला, मात्र शिष्य जनक पानी नहीं फेरी आसु नथिले। तांकर विलंब हेउथिला, तेणु तांको खोजिबा उद्देश्य रे बुद्ध सेठारु आगकु बढ़िले। किछि दूर गला परे बुद्ध देखिले तांकर से शिष्य जनक जने युवतीଙ୍କ सहित कथा होचंती। युवती तांको शिष्य को कहउचंती, मु जेते बेले तुमको देखिछि मने मने तुमको भल पाई बसिछि। काहे कि के जानी तुमको बहुत भल लागिछि। सब आडे तो केवल तुमे ही नजर आसुच, मात्र तुमे एमती निज जीवन टाको कहीं व्यर्थरे कटौच। एबे युवा गछ बहुत सुंदर मध्य अछ, चलंतु ना आमे दुई जन मिसी संसार बसैबा। एमती भिखारी विषय तुमको द्वार द्वार भिख मागी कि कौन सुख मिलुची। मो सहित आस, मु तुमको बहुत सुख देवी, एते सुख देवी जे तुम निजको भूली जीव। मात्र से शिष्य जनक ए युवती को किसी उत्तर न दे फेरी आसुथिले। एतिक बेले एपटु गुरु मध्य आसी जाइथिले। तेणु आउ किछि न कहिकी गुरु तांको ठारू पानी नेकी पीबा आरंभ कले। पुणी सेमाने तांकर गंतव्य पथरे आगकु चली गले। मात्र ए युवती जनक सेठारे छिड़ा हो जाइथिले। गुरु मध्य ए विषय शिष्य को आउ किछि पचारि नथिले। धीरे धीरे शिष्यंकर मन विचलित होबाकु लागिला। से युवती कहिथिबा वाक्य गुडिक ताकु बारंबार मने पड़िबाकु लागिला। तांको एमिति प्रतीत होउतला कि से निजर जीवन को व्यर्थ कटौचंती। एबे से युवती सहित निजर घर बसई नेबा दरकार। जीवन तो थरे मात्र मिली थाए, मु यार संपूर्ण उपयोग करबा दरकार। एबे से शिष्यंकर मन आउ निज गुरु को पाखरे न थाए, किंबा साधना रे ता मन लागु न थाए। बुद्ध मध्य शिष्यर मन दशा को भल भाबरे बुझी पारुथिले, तथापि से तांको किछि कहू नथिले। काईना सीए चाहुथिले कि शिष्य निजे तार निज भूल बुझी पारु। धीरे धीरे शिष्य जनक मध्य निजर साधना करबा छाड़ीदेले। आ से भिक्षा मध्य मागिबाकू जाउ नथिले। सब बेले चुपचाप एकुटिया बसी रहउथिले। आ से युवती विषय रे बारंबार चिंता करुथिले। मन तांकर विचलित हो जाउथिला। बुद्ध जानि पारुथिले कि शिष्य तांकर निज पथ हुडी जाइछि, द्विधारे पड़ी जाइछि। जेबे कोनोसी व्यक्ति द्विधारे पड़ी जांती, सेतेबेले से निज लक्ष्य रो दूरे जाइथान्ते, केबे कोनोसी सफलता पाई पारि नथान्ती। तेणु गुरु निज शिष्य को कहिसंती, हे पुत्र, तुम एबे निज लक्ष्य ठारू दूरे जाउछ। तुम निजर कर्तव्य भूली जाउछ। जो मन निजर पथ उड़ी जाई थाए, से केतेबेले भी निज लक्ष्य रे पहुंची पारि न थाए। तुम निज मन को स्थिर कर। गुरुंकर किछि एमिति उपदेश सुनिला परे शिष्य निजर भूल बुझी पारिचंती। तांकर मने पड़िछि कि से एबे जो भूल करबा को जाउथिले, से भूल आगरु मध्य करिसंती आ धोखा भी खाइसंती। से बाटरे जाई पुणी किछि सुख नाही, केवल समस्या आउ समस्या। शिष्य पुणी थरे गुरु वाक्य मानिचंती आ साधना रे मन देइचंती। किछि दिन अंतराल रे से शिष्य जनक पुणी थरे भिक्षा करबा को जाइथिले। आ सेठारे से युवती को भेटिथिले। एथर युवती कहिसंती, मु एते दिन हला तुमको अपेक्षा करि रहिछि, मात्र तुमर देखा नहीं। एबे शेष थर पई तुमको पचारुछि, कोन तुमे मते भल पाउ न? मो प्रति तुम मन रे किछि भाव नाही। एथर पुणी से शिष्यंकर मन विचलित होबाकु लागिछि। तांको एमती प्रतीत होइछि कि जहाँ भी किछि थिला सुजोग, ताहा एबे हाथ छड़ा हेबाकु जाउछि। आ जदि एने किछि पदक्षेप न नेउछि, तेबे सबु किछि हरैबाकु पड़िबो। से आ निज भिक्षा न मागी से दिन आश्रम को फेरी आसिथिले। बुद्धंकर नजर तो सब बेले निज शिष्य मानक उपरे रहउथिला। से तार मन दशा को जानी पारुथिले, तथापि किछि कहू नथिले। कहीं ना गुरु चाहूले से निज भूल को निजे बुझी पारु, निजे निजर रास्ता निर्माण करू। शिष्य एवं पुणी थे निजर लक्ष्य भूली जाइथिले।
ନିଜର ମନ ଏବେ ଆଉ ନିଜ ଆୟତ୍ତରେ ନଥିଲା। ଗୋଟିଏ ପଟେ ନିଜର ଗୁରୁ, ଅନ୍ୟ ପଟେ ସେ ଯୁବତୀ। ସେ ଦ୍ୱିଧାରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲେ। ଏତିକି ବେଳେ ବୁଦ୍ଧ ନିଜର ସେ ଶିଷ୍ୟ ପାଖକୁ ଆସିଛନ୍ତି। ବତ୍ସ, ତୁମେ ଏବେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଆସ କହି ତାଙ୍କୁ ଏକ ମାର୍ଗରେ ନେଇଯାଇଥିଲେ। ବୁଦ୍ଧ ତାଙ୍କ ହାତରେ ଏବେ ଗୋଟିଏ ସୁନାର ପଞ୍ଜୁରୀ ଧରିଥିଲେ। କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ଏକ ପଡ଼ିଆରେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପକ୍ଷୀ କିଛି ଦାନା ଖାଉଥିଲେ। ବୁଦ୍ଧ ସେଠାରେ ସେ ସୁନାର ପଞ୍ଜୁରୀଟିକୁ ଥୋଇଥିଲେ। ଆଉ ଏ ପକ୍ଷୀମାନଙ୍କୁ କହିଲେ, ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ଏଇ ପଞ୍ଜୁରୀ ଆଣିଛି, ଯାହାକି ବହୁତ ଦାମୀ ଆଉ ଆରାମଦାୟକ ମଧ୍ୟ, ଯାହା ଭିତରେ ତୁମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁରକ୍ଷିତ ରହିପାରିବ, କୌଣସି ପରିଶ୍ରମ ମଧ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଭୋକ ଲାଗିବ ତୁମକୁ ଖାଇବା ମଧ୍ୟ ମିଳିଯିବ। ତୁମକୁ ଏ ଦୁନିଆରେ ସବୁ କିଛି ସୁଖ ସୁବିଧା ମିଳିବ। ଶୀଘ୍ର ଆସ ଆଉ ଏ ପଞ୍ଜୁରୀରେ ବନ୍ଦୀ ହେଇଯାଅ। ପରନ୍ତୁ କୌଣସି ବି ପକ୍ଷୀ ସେ ପିଞ୍ଜରା ଆଡ଼କୁ ଆସୁନଥିଲେ। ସେତେବେଳେ ବୁଦ୍ଧ ତାଙ୍କର ସେ ଶିଷ୍ୟଙ୍କୁ କହିଛନ୍ତି, ଯିଏ ନିଜର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଜାଣିଛନ୍ତି ସେ କେବେ ବି ନିଜ ରାସ୍ତାରୁ ଓହରି ଯାଇନଥାନ୍ତି। କେତେ ବି ଲୋଭ ଲାଳସା ଆସୁନା କାହିଁକି, କେତେ ବି ସୁନାର ପଞ୍ଜୁରୀ ମିଳୁନା କାହିଁକି, ପକ୍ଷୀମାନେ କେବେ ନିଜେ ଆସି ପଞ୍ଜୁରୀରେ ବନ୍ଦୀ ହେଇନଥାନ୍ତି। ମାତ୍ର ମନୁଷ୍ୟ ହିଁ ଦୁନିଆର ଏକମାତ୍ର ପ୍ରାଣୀ ଯିଏକି ଜାଣି ବୁଝିକି ମଧ୍ୟ ସୁନା ପଞ୍ଜୁରୀରେ ବନ୍ଦୀ ହେବାକୁ ଚାହିଁଥାନ୍ତି। ଗୋଟିଏ ଥର ଯିଏ କୌଣସି ଭୁଲ କରେ ତାକୁ ଧରା ଯାଇନଥାଏ। ମାତ୍ର ଗୋଟିଏ ଭୁଲକୁ ଯିଏ ବାରମ୍ବାର କରିଥାଏ ତାକୁ ମହାମୂର୍ଖ ତାଲିକାରେ ଗଣତି କରାଯାଇଥାଏ। ତାର ସେ ଭୁଲ ଆଉ କ୍ଷମାର ଯୋଗ୍ୟ ହୋଇନଥାଏ। ଶିଷ୍ୟ ଏଥରକ ନିଜର ଭୁଲ ବୁଝିପାରିଥିଲେ ଆଉ ଗୁରୁଙ୍କ ଚରଣରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲେ। ହେ ଗୁରୁବର, ଏହି ଥରକ ପାଇଁ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ଜୀବନରେ ଆଉ କେବେ ବି ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରୁ ଓହରି ଯିବିନି। ଆପଣ ମୋର ଆଜି ଆଖି ଖୋଲି ଦେଇଛନ୍ତି। ମୁଁ ନିଜ ରାସ୍ତା ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ମୁଁ ୟା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଏମିତି ଏକ ଭୁଲ କରି ବସିଥିଲି ଆଉ ତାର ଫଳ ମଧ୍ୟ ଏବେ ଭୋଗି ସାରିଛି। ଆଗକୁ ଆଉ ଏ ପ୍ରତି ନିଶ୍ଚୟ ଧ୍ୟାନ ରଖିବି। ହେ ଗୁରୁବର, ଆମେ ବାରମ୍ବାର କାହିଁକି ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରୁ ବିଚ୍ୟୁତ ହୋଇଥାଉ? କାହିଁକି ଆମେ ଜାଣି ଜାଣିକି ନିଜ ଭୁଲକୁ ଦୋହରାଇଥାଉ? ଗୁରୁ କହିଛନ୍ତି, ବତ୍ସ, ମନରେ କୌଣସି ସଂଶୟ ହେଉ, କୌଣସି ଦ୍ୱିଧା ହେଉ କିମ୍ବା କୌଣସି ଲୋଭ ଅଥବା ଦ୍ୱେଷ ହେଉ, ସେତେବେଳେ ଆମର ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ରହିନଥାଏ। ମାତ୍ର ଏଥିରୁ ମୁକୁଳିବାର ଏକ ଉପାୟ ରହିଛି। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ନିଜ ବିବେକର ଉଦୟ କରିବା ଦରକାର। ସ୍ଥିର ଚିତ୍ତରେ ସେ ବିଷୟରେ ବିଚାର କରିବା ଦରକାର। ଯାହା ବି ମନରେ କଳ୍ପନା କରିଛ ତାକୁ ଅବଶ୍ୟ ସିଦ୍ଧ କରିବା ଦରକାର, ଚାହେ ରାସ୍ତାରେ କେତେ ବି ବାଧା ଆସୁନା କାହିଁକି। ଆମେ ଯେତେବେଳେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିଥାଉ, ପ୍ରଥମେ ତ ଆମକୁ ତାହା ବହୁତ ସହଜ ଲାଗିଥାଏ। ମାତ୍ର ତାହାକୁ ଆରମ୍ଭ କରିବା ପରେ ବହୁତ ସମସ୍ୟା ଉପୁଜିଥାଏ। ଆମକୁ ତାହା ବହୁତ କଠିନ ଲାଗିଥାଏ। ଆଉ ସେତେବେଳେ ଆମେ ନିଜର ଦୁର୍ବଳତା ଖୋଜିଥାଉ। ଆମ ମନରେ ଏମିତି ବିଚାର ଆସିଥାଏ କି ଆମେ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ନୋହୁଁ। ବାସ୍ତବରେ ଯିଏ ଏହି କଥାଟିକୁ ବୁଝିପାରିଛନ୍ତି ଯେ କୌଣସି ବି ଲକ୍ଷ୍ୟ ଏତେ ସହଜରେ ସିଦ୍ଧ ହୋଇନଥାଏ। ମାର୍ଗରେ ବହୁତ ସମସ୍ୟା ଉପୁଜିଥାଏ। ମାତ୍ର ସେ ସମସ୍ୟା ପ୍ରକୃତରେ ସମସ୍ୟା ନୁହଁ, ତାହା ହେଉଛି ସଫଳତା ମାର୍ଗରେ ଥିବା ସିଡ଼ିର ଏକ ପାହାଚ। ସିଡ଼ିରେ ଯେମିତି ଗୋଟିଏ ପାହାଚରୁ ଆଉ ଗୋଟିଏ ପାହାଚକୁ ଯିବା ପାଇଁ ଆମକୁ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼େ, ଠିକ୍ ସେମିତି ଏହି ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ସବୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ସିଡ଼ିର ପାହାଚ। ତେବେ ଆଜିଠାରୁ କୌଣସି ବି କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଆପଣ ଭାବି ରଖନ୍ତୁ ଯେ ଏଥିରେ ସମସ୍ୟା ଅଛି। ଆଉ ଯେତେବେଳେ କୌଣସି ସମସ୍ୟା ଦେଖାଯାଉଛି ଆଉ ତାକୁ ଆପଣ ସମାଧାନ କରିପାରୁଛନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଆପଣ ସଫଳତା ମାର୍ଗରେ ପାହାଚେ ଉପରକୁ ଉଠି ଯାଉଛନ୍ତି। ଆଶା କରେ ଏ କାହାଣୀଟି ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଶିକ୍ଷା ଦେଇଥିବ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଉ ଏକ କାହାଣୀ ମାଧ୍ୟମରେ। ଆଉ ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ।